गोविन्दः श्रीमन्महागणाधिपतिर्देवता ॐ गङ्गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणम् रतं च वरदं हस्तै विप्राणं कौशिकद्वयं रक्तं लम्बोदरं चूर्पकण्डकं रक्तवासुदं रक्तगन्धान्निक्ताङ्गं रक्तपुष्पैः सुभूषितं भक्तारदम्बितं देवं जगत्कारणवच्युतम् आविर्भूतं च तृतीयाद्यो प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां परः नमो भ्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते अस्तुलम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः यो वेदादोत्तरप्रोक्तो वेदान्तेन तस्य प्रगतिरीनस्य परस्वमहेश्वरः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः प्रारम्भकाले सङ्कल्पितसमस्तकार्यनिर्विघ्नेन परिवाप्त्यर्थं प्रार्थनां समर्पयामि।
वेद्यो वेधर्ता सत्यराजो भगेवां हेमुदवादन्नः भगप्रणो जनय गोभिरश्वेर्भगप्रत्रभिर्ध्रुवन्दस्यामा वेदानीं भगवन्तस्यामोदप्रावित् उतोदिदामघवन् सूर्यश्च वयं देवानां सुमतौ स्यामा एव भगवान्नस्तु देवास्तेन वयं भगवन्तस्यामा त्वा भग सर्वैत्यो मवेति स नो भगपुरयेता भवेह समध्वरायोषधो ओदमन्ततदिग्रावे एव शुचाये पदाय अर्वाचीनं वसुविदं भगं नोरसविवाश्वा भागिन आवहन्तो अश्वादेर्नौषादो वीरवादीत्वारच्छन्तु भद्राः योपावज्ञे भागिनं दत्तमधा भागं जिगेर्णदे अभागमग्नेरङ्ग्रधिवावज्ञे भागिनं गुरो श्रीमहाभाग्यदेवतायै नमः आतून इन्द्रक्षुमन्तं चित्रं ग्रावं दङ्गृहाय महाहस्ते दक्षिणेन विद्माहित्वा आतु विकूर्मिं दुविरेष्णं दुविमखं दुविमात्रमवोभिः अहित्वा आशूरदेवानमप्ता आसोदिस्तम् एवं नगां वारयन्ते एतोनिद्रं स्तवामेषानं वत्सध्वराजम् आनो भरदक्षिणेनाभिसव्येन प्रवृषा इन्द्रमानो वसोर्निर्भागे उपक्रमस्वा भरदृशता कृष्णो जनानाम् अदाशोष्ठरस्य वेदाः इन्द्रय पुरुते अस्ति वायो विप्रेभिः सरित्वः अस्माभिः सुतं तनुहे सद्योजवद्देवाया अस्मभ्यं विश्वस्तन्द्राः वशेस्तमक्षोजरन्ते निषुषीरगणपते गणेषु स्वामाहुर्विप्रणमं कबीरान् नरते त्वत्प्रियते इत्यनारे महाभद्रं नखवञ्चित्रवत्या अभिज्ञानो नखवर्णादमानां सखे भोतिवसुपदे सखीरा नडं कृषिरणग्नुस्तस्य शुष्माभक्ते चिताभजाभाये तस्मात् मिमीतामश्विनो भगस्वस्ति देव्यते चिरतर्पणाः स्वस्ति भूषा असुरो दधा पुरस्वस्ति द्यावा प्रथमेषु हेतुनाः स्वस्तये वायुमुपप्रवामहे सोमं स्वस्ति भुवानस्य यस्परेः बृहस्पतिं सर्वागणं स्वस्तये स्वस्तय आदित्यासो भवन्तु नः विश्वे देवानो अद्या स्वस्तये वैश्वानर
प्रयतपाणिः शरणं प्रपद्ये स्वस्तिदं बाधेष्वभयन्नो अस्तु अहं रुद्रेभिर्वसुभिश्चराम्यहमादित्यैरुतविश्वदेवैः अहं मित्रावर्णो भाविभर्म्यहमिन्द्राग्ने अहमश्विनो भा अहं सोमवाहनसं बिभर्म्यहं दुष्टारमुतभूषणं भगम् अहं दधामि द्रविणं हविष्पदे सुप्राव्ये यजमानाय सुन्वते अहं राष्ट्रे सङ्गमने वसूनां जिगीषे प्रथमा यज्ञयानां ताम्मा देवा व्यदधुः पुरुत्रा भूरिस्थात्रां भूर्यावेशयन्ते मया सोऽन्नमत्यय विपश्यति यः प्राणेति यये षडात्युक्तम् अमन्तभूवां तौ पक्षीयन्ति श्रुतिश्रुतः श्रद्धिवन्दे वदामि अहमेव स्वयमिदं वदामि जुष्टं देवेभिरुदमानुषेभिः यं कामयेतन्तमुग्रं गृणामि तं ब्रह्माणं तमृढिं तं सुमेधाम् अहं रुद्राय धनुरातनोमि ब्रह्मद्विषेशरवेहं तवावो अहं जनाय समरं गृणाम्यहं द्यावा पृथिवी आविवेश अहं सुवे पितरमस्य मूर्धन्ममयोनिरस्वा अन्तः समुद्रे ततो वितिष्ठे भुवनानु विश्वोतामोऽद्यां वर्ष्मणोपस्पृणामि अहमेव वात इव प्रवाम्यारभमाणा भुवनानि विश्वा परो दिवा परयेन पृथिवी तावती महिना सम्बभूव जातवेदसे सुनवामसो ममरादीयतो निदहाति वेदाः सनपर्वतानि दुर्गाणि विश्वानावेव सिन्धुं दुरितात्यग्निः तामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोजनीं कर्मफले धुजुष्ठाम् शरणमहं प्रपद्ये सुतरतितर ते नमः अग्ने त्वं वारयानव्यो अस्मान् स्वस्तिभिरधिदुर्गाणि विश्वा सामद्देवो अविष्टवृद्धे बहुलान वर्वे भवाय तनयाय धन्यो विश्वा आनिनो दुर्गः आजातवेदसिन्धुं ननावा दुरितादिवर्षे अग्ने अत्रिवन्नमसा गृणानो ओस्माकं मन्यो तनूरां प्रतनाजितकुं सह मानमुग्रमग्निगुं भूवेम परमा सहस्तात् सनः पर्णदरि दुर्गाणि विश्वाक्षामद्धेवो अतिदुरितात्यग्निः ॐ कनिकृतजनुषं बभ्रुवाण इयर्तिवाचमरिदेवनामम् सुमङ्गलश्च शकुने भवासि मात्वा काचिदभिभाविष्या विदते मात्वा आशेन उद्भदेन्मासो वर्णो मात्वा आविदति सुमान् वीरो वक्ता पित्रामनुप्रदिशं गनिकृतः सुमङ्गलो भद्रवादेवदेह दक्षिणतो गृहाणां सुमङ्गलो
क्षणिकविघ्रणन्दिकारवो वयो वदन्तर्दुदाशकुन्तयः मुखे वाचौ वदति समगायिव गायत्रं च त्रैष्टुभं चानुराजते गादेव शकुने तामगायते ब्रह्मपुत्रैव सवने यजन्तते वृषेव वाजी शिशुमतिरपेत्या सर्वतो नः शकुने भद्रमावद विश्वतो नः शकुने पुण्यमावद आवदं त्वं शकुने भद्रमावदतोष्णे मासे एनस्तु चिकिद्दिनः यदुत्पदन् वदसि कर्करिर्यथा बृहत्वदेम विदधे सुवीराः ॐ इदम् उपकल्पितहवनीयद्रव्यम् अन्वादानोक्तदेवताभ्यः तत्तद्दैवतमस्तु ॐ जपाकुसुमसङ्काशङ्काश्चपेयं महद्दिदें तमोरिं सर्वपापत्थं प्रणतोऽस्मि दिवाकरं दधिशङ्कतुषाराभं क्षीरोदार्णवसम्भवं नमामि शचिनं सोपं शङ्खोर्मकुटभूषणं धरणे गर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणमाम्यहम् प्रियङ्कुकलिकाश्यामं रूपेण प्रतिमं बुधं सौम्यं सौम्यगुणोपेतं तं बुधं प्रणमाम्यहम् नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्ताण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम् अर्धकायं महावीर्यं चन्द्रादित्यविमर्दनं सिंहिकागर्भसम्भूतं तन्राहं प्रणमाम्यहम् पलाशपुष्पसङ्काशं तारकाग्रहमस्तकम्
रौद्रं रौद्रात्मकं घोरं तन्केतुं प्रणमाम्यहम् सर्वेभ्यो देवेभ्यो नमः प्रार्थनां समर्पयामि ॐ आनो भद्राकृतवोऽयन्तु विश्वतो दत्तातो अपरीता समुत्थिताः देवानो यथा सदमित्रुते असन्नप्ता आयवो रक्षतारो दिवे दिवे देवानां भद्रा सुमतिर्जोयतां देवानां रातिरविनो निवर्तताम् देवानां सख्यमुपासेति मा वयं देवान आयुः प्रतीरन्तु जीवसे तां पूर्वयानि विदाहो महे वयं भगं चित्रमदेकिं दक्षमस्त्रिदम् अर्यमणं वरुणं सोममज्जिना सरस्वतीनस्तु भगावयस्सरद तन्दो वातो वयो भुवा आदुभेदजं तन्पादा पृथिवी तत्पिताद्योः तद्ग्रावा आनस्तो वसुतो वयो भुवस्तदश्चिना श्रुतं नित्यायुवम् तमीशानं जगदत्तत्तुषस्पतिं धियं यद्दवते होमहे वयम् पूषानो यथा वेद सामसत्कृते रक्षिता वायुरदत्तस्तुस्तये स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवा स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्ताक्षो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु ॐ गणवर्षिः निषिद्गायत्री छन्दः महागणाधिपतिर्देवता श्रीमहागणपति प्रीत्यर्थे प्रधान आज्य हवने विनियोगः ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानयः
ॐ इदं विष्णुर्विजक्रमे त्रेधामुदधेवतं समोल्डमस्य पां सुरे ॐ श्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मेव च मानय स्वाहा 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 ॐ श्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मेव च मानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपते वरवरद सर्वजनं मे विडमारय स्वाहा स्वाहा ॐ श्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मेव च मानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपते वरवरद सर्वजनं मे विडमारय स्वाहा स्वाहा ॐ श्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मेव च मानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपते वरवरद सर्वजनं मे विडमारय स्वाहा स्वाहा ॐ श्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मेव च मानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे विडमारय स्वाहा स्वाहा ॐ क्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मेव च मानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे विडमारय स्वाहा स्वाहा ॐ श्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मेव च मानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे विडमारय स्वाहा स्वाहा ॐ श्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मेव च मानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे विडमारय स्वाहा स्वाहा ॐ श्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मेव च मानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे विडमारय स्वाहा स्वाहा ॐ श्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मेव च मानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे विडमारय स्वाहा स्वाहा ॐ श्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मेव च मानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे विडमारय स्वाहा स्वाहा ॐ श्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मेव च मानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे विडमारय स्वाहा स्वाहा ॐ श्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मेव च मानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे विडमारय स्वाहा स्वाहा ॐ श्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मेव च मानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे विडमारय स्वाहा स्वाहा ॐ श्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मेव च मानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे विडमारय स्वाहा स्वाहा ॐ श्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मेव च मानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे विडमारय स्वाहा स्वाहा ॐ श्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मेव च मानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद
सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मे वचमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मे वचमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मे वचमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मे वचमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मे वचमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मे वचमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मे वचमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मे वचमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मे वचमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मे वचमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मे वचमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मे वचमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मे वचमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मे वचमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मे वचमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्लीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनन्मे वचमानय स्वाहा स्वाहा
ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನಂ ಮೇ ವಡಮಾರಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ಲೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನನ್ಮೇ ವಶಮಾನಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನಂ ಮೇ ವಡಮಾರಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ಲೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನನ್ಮೇ ವಶಮಾನಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನಂ ಮೇ ವಡಮಾರಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ಲೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನನ್ಮೇ ವಶಮಾನಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನಂ ಮೇ ವಡಮಾರಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ಲೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನನ್ಮೇ ವಶಮಾನಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನಂ ಮೇ ವಡಮಾರಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ಲೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನನ್ಮೇ ವಶಮಾನಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನಂ ಮೇ ವಶಮಾನಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ಲೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನನ್ಮೇ ವಶಮಾನಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನಂ ಮೇ ವಡಮಾರಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ಲೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನನ್ಮೇ ವಶಮಾನಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನಂ ಮೇ ವಶಮಾನಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ಲೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನನ್ಮೇ ವಶಮಾನಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನಂ ಮೇ ವಡಮಾರಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ಲೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನನ್ಮೇ ವಶಮಾನಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನಂ ಮೇ ವಡಮಾರಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ಲೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನನ್ಮೇ ವಶಮಾನಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನಂ ಮೇ ವಡಮಾರಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ಲೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನನ್ಮೇ ವಶಮಾನಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನಂ ಮೇ ವಡಮಾರಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ಲೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನನ್ಮೇ ವಶಮಾನಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನಂ ಮೇ ವಡಮಾರಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ಲೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನನ್ಮೇ ವಶಮಾನಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನಂ ಮೇ ವಡಮಾರಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ಲೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನನ್ಮೇ ವಶಮಾನಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನಂ ಮೇ ವಡಮಾರಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ಲೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನನ್ಮೇ ವಶಮಾನಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನಂ ಮೇ ವಡಮಾರಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ಲೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನನ್ಮೇ ವಶಮಾನಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನಂ ಮೇ ವಡಮಾರಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಶ್ಲೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನನ್ಮೇ ವಶಮಾನಯ ಸ್ವಾಹಾ ಸ್ವಾಹಾ
ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನಂ ಮೇ ವಡಮಾರಯ ಸ್ವಾಹ ಸ್ವಾಹ ಓಂ ಶ್ಲೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನನ್ಮೇ ವಚಮಾನಯ ಸ್ವಾಹ ಸ್ವಾಹ ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನಂ ಮೇ ವಡಮಾರಯ ಸ್ವಾಹ ಸ್ವಾಹ ಓಂ ಶ್ಲೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಗ್ಲೌಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ವರವರದ ಸರ್ವಜನನ್ಮೇ ವಚಮಾನಯ ಸ್ವಾಹ ಸ್ವಾಹ ಮಹಾಗಣಪತಯ ಇದಂ ನಮಃ. ಮೂರು ಜನ ಹೇಳ್ಬೋದು ಹೇಳ್ಬೇಕು ಒಬ್ಬೊಬ್ಬರು ಒಂದೊಂದು ಅಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಹೀಗೆ ಓಂ ಇದಂ ವಿಷ್ಣುರ್ವಿಜಕ್ರಮೇ ತ್ರೇಧಾನ್ವಿದಧೇ ಪದಂ ತಮೋಲ್ಡಮಸ್ಯ ಪಾಂ ಸುರೇ ಓಂ ಲಂ ನಮಸ್ತೆ ಗಣಪತಯೇ ತ್ವಮೇವ ಪ್ರತ್ಯಕ್ಷಂ ತತ್ತ್ವಮಸೇ ತ್ವಮೇವ ಕೇವಲಂ ಕರ್ತಾಸೆ ತ್ವಮೇವ ಕೇವಲಂ ಧರ್ತಾಸೆ ತ್ವಮೇವ ಕೇವಲಂ ಹರ್ತಾಸೆ ತ್ವಮೇವ ಸರ್ವಂ ಖಲ್ವಿದಂ ಬ್ರಹ್ಮಾಸೆ ತ್ವಂ ಸಾಕ್ಷಾದಾತ್ಮಾಸಿ ನಿತ್ಯಂ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಮೃತಂ ಭಸ್ಮೇ ಸತ್ಯಂ ಭಸ್ಮಿ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಅವತ್ವಂ ಮಾಂ ಅವವತ್ತಾರಂ ಅವಶ್ರೋತಾರಂ ಅವಧಾತಾರಂ ಅವಧಾತಾರಂ ಅವಾನೋಚಾನಮವಶಿಷ್ಯಂ ಅವಪಶ್ಚಾತ್ತಾದ್ ಅವಪುರಸ್ತಾದ್ ಅವೋತ್ತರಾತ್ತಾದ್ ಅವದಕ್ಷಿಣಾತ್ತಾದ್ ಅವಜೋರ್ಧ್ವಾತ್ತಾದ್ ಅವಾಧರಾತ್ತಾದ್ ಸರ್ವತೋ ಮಾಂ ಪಾಹಿ ಪಾಹಿ ಸಮಂತಾತ್ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ತ್ವಂ ವಾङ्ಮಯಃ ಸ್ವಂ ಚಿನ್ಮಯಃ ತ್ವಂ ಆನಂದಮಯಃ ಸ್ವಂ ಬ್ರಹ್ಮಮಯಃ ತ್ವಂ ಸಚ್ಚಿದಾನಂದಾದ್ವಿತೀಯೋऽಸಿ ತ್ವಂ ಪ್ರತ್ಯಕ್ಷಂ ಬ್ರಹ್ಮಾಸಿ ತ್ವಂ ಜ್ಞಾನಮಯೋ ವಿಜ್ಞಾನಮಯೋऽಸಿ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಗುಣತ್ರಯಾತೀತಃ ತ್ವಂ ದೇಹತ್ರಯಾತೀತಃ ಸರ್ವಂ ಜಗದಿದಂ ದತ್ತೋ ಜಾಯತೆ ಸರ್ವಂ ಜಗದಿದಂ ದತ್ತೋಸ್ತಿಷ್ಠತೆ ಸರ್ವಂ ಜಗದಿದಂ ತ್ವಯಿ ಲಯಮೇಷ್ಯತೆ ಸರ್ವಂ ಜಗದಿದಂ ತ್ವಯಿ ಪ್ರತ್ಯೇತೆ ತ್ವಂ ಭೂಮಿರಾಪೋ ನಲೋ ನಿಲೋ ನಭಃ ತ್ವಂ ಚತ್ವಾರಿ ವಾಕ್ಪದಾನಿ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ತ್ವಂ ಗುಣತ್ರಯಾತೀತಃ ತ್ವಂ ಅವಸ್ಥಾತ್ರಯಾತೀತಃ ತ್ವಂ ದೇಹತ್ರಯಾತೀತಃ ತ್ವಂ ಕಾಲತ್ರಯಾತೀತಃ ತ್ವಂ ಮೂಲಾಧಾರೇ ಸ್ಥಿತೋऽಸಿ ನಿತ್ಯಂ ತ್ವಂ ಶಕ್ತಿತ್ರಯಾತ್ಮಕಃ ತ್ವಾಂ ಯೋಗಿನೋ ಧ್ಯಾಯಂತಿ ನಿತ್ಯಂ ತ್ವಂ ಬ್ರಹ್ಮಾ ತ್ವಂ ವಿಷ್ಣುಸ್ತ್ವಂ ರುದ್ರಸ್ತ್ವಮಿಂದ್ರಸ್ತ್ವಮಗ್ನಿಸ್ತ್ವಂ ವಾಯುಸ್ತ್ವಂ ಸೂರ್ಯಸ್ತ್ವಂ ಚಂದ್ರಮಾಸ್ತ್ವಂ ಬ್ರಹ್ಮಭೂರ್ಭುವಸ್ವರೋಂ ಸ್ವಾಹಾ ಓಂ ಗಣಾದೇಂ ಪೂರ್ವಮುಚ್ಚಾರ್ಯ ವರ್ಣಾದೇಂ ತದನಂತರಂ ಅನುಸ್ವಾರ ಪರತರಃ ಅರ್ಧೇಂದುಲೋಹಿತಂ ತಾರೇಣ ರುದ್ರಂ ಏತತ್ತವಮನಸ್ವರೂಪಂ ಗಕಾರ ಪೂರ್ವರೂಪಂ ಅಕಾರೋ ಮಧ್ಯಮರೂಪಂ ಅನುಸ್ವಾರಸ್ಯಾಂತ್ಯರೂಪಂ ಬಿಂದುರುತ್ತರರೂಪಂ ನಾದಸಂಧಾನಂ ಸಂಹಿತಾ ಸಂದೇಹೇ ಸೈಷಾ ಗಣೇಶ ವಿದ್ಯಾ ಗಣಕರ್ಷಿಃ
निचिर्गायत्री छन्दः श्रीमन्महागणाधिपतिर्देवता ॐ गणपतये नमः स्वाहा ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् स्वाहा एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणम् रतञ्जवरदं हस्तैर्बिभ्राडम्बोषिगध्वजम् रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससम् रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितम् भक्तानुकम्पितं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च दृष्ट्याद्यो प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरस्वाहा ॐ नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः स्वाहा ॐ लं नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं दत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं स्वाहा ॐ रतं वच्मि सत्यं वच्मि स्वाहा ॐ अभक्त्वं माम् अभवक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अवानोचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवजोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् स्वाहा ॐ त्वं वाङ्मयः संनिर्मयः त्वमानन्दमयः संब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि स्वाहा ॐ तं जगदिदं जायते सर्वं जगदिदं दत्तस्तिष्ठते सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यते सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येते त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि स्वाहा ॐ तं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारे स्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मात्तं विष्णुस्तं रुद्रस्तमिन्द्रस्तमग्निस्तं वायुस्तं सूर्यस्तं चन्द्रमास्तं ब्रह्मभूर्भुवस्वरों स्वाहा ॐ गणादें पूर्वमुच्चार्य वर्णादें तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्रम् एतत्तव मनुस्वरूपम् जकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नादः सन्धानम् संहिता सन्धिः सैषा गणेश विद्या गणकर्षिः निचिर्गायत्री छन्दः श्रीमन्महागणापतिर्देवता ॐ गणपतये नमः स्वाहा ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नारन्देः प्रचोदयात् स्वाहा ॐ एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणम् रतं च वरदं हस्ते बिभ्राणं भूषिकध्वजम् रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससम् रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैर्सुपूजितम् भक्तानुकम्पितं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च धृत्याद्यो प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरस्वाहा ॐ नमो गणपतये नमो गणपतये नमः
नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय करन्दाय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः स्वाहा ॐ लं नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं दत्त्वमसे त्वमेव केवलं कर्तासे त्वमेव केवलं धर्तासे त्वमेव केवलं हर्तासे त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासे त्वं साक्षादात्मासि नित्यं स्वाहा ॐ वच्मि सत्यं वच्मि स्वाहा ॐ अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अवालोचानमवशिष्यम् अपपश्चात्तात् अपपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवजोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् स्वाहा ॐ त्वं वाङ्मयः स्वं चिन्मयः त्वमानन्दमयः स्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि स्वाहा सर्वं जगदिदं दत्तो जायते सर्वं जगदिदं दत्तस्तिष्ठते सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यते सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येते त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि स्वाहा ॐ त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारे स्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मास्तं विष्णुस्तं रुद्रस्तमिन्द्रस्तमग्निस्तं वायुस्तं सूर्यस्तं चन्द्रमास्तं ब्रह्मभूर्भुवस्वरों स्वाहा ॐ गणादें पूर्वमुच्चार्य वर्णादें तदनन्तरम् अनुस्वारपरतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्रम् एतत्तव मनुस्वरूपम् गकारपूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारच्चान्त्यरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नादसन्धानम् संहिता सन्देः सैषा गणेशविद्या गणकर्षिः निजिर्गायत्री छन्दः श्रीमन्महागणाधिपतिर्देवता ॐ गङ्गणपतये नमः स्वाहा ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नारन्तेः प्रचोदयात् स्वाहा ॐ एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणम् रतं च वरदं हस्तै बिभ्राणं भूषिकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैर्सुभूषितं भक्तानुकम्पितं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्याद्यो प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः स्वाहा ॐ नमो व्रातपदये नमो गणपतये नमः प्रपतपदये नमस्ते अस्तु लम्बोदराय करन्दाय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्तये नमः स्वाहा ॐ लं नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसे त्वमेव केवलं कर्तासे त्वमेव केवलं धर्तासे त्वमेव केवलं हर्तासे त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासे त्वं साक्षादात्मासि नित्यं स्वाहा ॐ मृतं वच्मि सत्यं वच्मि स्वाहा ॐ अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अवालोचानमवशिष्यम् अपपश्चात्तात्
अपपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वदात्तात् अबाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् स्वाहा ॐ तं वाङ्मयः स्वं चिन्मयः त्वमानन्दमयः स्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि स्वाहा ॐ सर्वं जगदिदं दत्तो जायते सर्वं जगदिदं दत्तस्तिष्ठते सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यते सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येते त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि स्वाहा ॐ तं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारे स्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्तमिन्द्रस्तमग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरो स्वाहा ॐ गणादें पूर्वमुच्चार्यवर्णादें तदनन्तरम् अनुस्वारपरतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्रम् एतत्तव मनस्वरूपम् गगारपूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नादसन्धानम् संहिता सन्धिः सैषा गणेश विद्या गणकर्षिः ऋचिर्गायत्री छन्दः श्रीमन्महागणाधिपतिर्देवता ॐ गणपतये नमः स्वाहा ॐ मेकरन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नानन्देः प्रचोदयात् स्वाहा ॐ मेघदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणम् रतं च वरदं भक्तै बिभ्राणं मोषिकध्वजम् रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवासदं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैर्सुपूजितं भक्तानुकम्पितं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च दृष्ट्याद्यो प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरस्वाहा ॐ नमो व्रातपदये नमो गणपतये नमः प्रपदपतये नमस्ते यस्तु लम्बोदरायैकरन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्तये नमः स्वाहा ॐ लं नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं दत्त्वमसे त्वमेव केवलं कर्तासे त्वमेव केवलं धर्तासे त्वमेव केवलं हर्तासे त्वमेव सर्वं कल्वितं ब्रह्मासे त्वं साक्षादात्मासि नित्यं स्वाहा ॐ मृतं वच्मि सत्यं वच्मि स्वाहा ॐ अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अवालोचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वदात्तात् अबाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् स्वाहा ॐ त्वं वाङ्मयः स्वं चिन्मयः त्वमानन्दमयः स्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि स्वाहा ॐ सर्वं जगदिदं दत्तो जायते सर्वं जगदिदं दत्तस्तिष्ठते सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यते सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येते त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि स्वाहा ॐ तं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारे स्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं
त्वं ब्रह्मात्तं विष्णुस्तं रुद्रस्तमिन्द्रस्तमग्निस्तं वायुस्तं सूर्यस्तं चन्द्रमास्तं ब्रह्मभूर्भुवस्वरों स्वाहा ॐ गणादें पूर्णमुच्चार्य वर्णादें तदनन्तरम् अनुस्वारपरतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्रम् एतत्तवमनुस्वरूपम् गकारपूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारच्चान्त्यरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नादसन्धानम् संहिता सन्धिः सैषा गणेश विद्या गणकर्षिः निजर्गायत्री छन्दः श्रीमन्महागणाधिपतिर्देवता ॐ गङ्गणपतये नमः स्वाहा ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नारन्तेः प्रचोदयात् स्वाहा ॐ एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणम् रतं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषिकध्वजं रक्तं लम्बोदरं शोत्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैर्सुपूजितं भक्तानुकम्पितं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च तृतीयाद्यो प्रकृतेः पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरस्वा ॐ नमो व्रातपदये नमो गणपतये नमः प्रपतपदये नमस्ते अस्तु लम्बोदराय करन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः स्वाहा गणपतय इदं नमः నెక్స్ట్ 6 ॐ इदं विष्णुर्विजक्रमे त्रेधान्विदधे पदं तमोऽल्डमस्य वां सुरे ॐ लं नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं कल्वितं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं स्वाहा अमृतं वचमे सत्यं वच्मि स्वाहा ॐ अभक्तं माम् अवभक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अवानोचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवजोर्ध्वदात्तात् अबाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् स्वाहा ॐ त्वं वाङ्मयः स्वं जिन्मयः त्वमानन्दमयः स्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि स्वाहा ॐ सर्वं जगति इदं दत्तो जायते सर्वं जगदिदं दत्तस्तिष्ठते सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यते सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येते त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि गुणत्रयातीतः स्वाहा ॐ तं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारे स्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं
త్వం బ్రహ్మాత్తం విష్ణుస్తం రుద్రస్తమింద్రస్తమగ్నిస్తం వాయుస్తం సూర్యస్తం చంద్రమాస్తం బ్రహ్మభూర్భువస్వరోం స్వాహా. ఓం గణాదేం పూర్వముచ్చార్య వర్ణాదేం తదనంతరం అనుస్వార పరతరః అర్ధేందులసితం తారేణ రుద్రం ఏదత్తవమనుస్వరూపం గకారపోర్వరూపం అకారో మధ్యమరూపం అనుస్వారశ్చాంత్యరూపం బిందురుత్తరరూపం నాదస్సంధానం సంహితా సందేహ తైషా గణేశ విద్యా గణకర్షిః నితిర్గాయత్రీ ఛందః శ్రీమన్మహాగణాధిపతిర్దేవత. ఓం గంగణపతయే నమః స్వాహా. ఓం ఏకదంతాయ విద్మహే వక్రతుండాయ ధీమహి తన్నారంతే ప్రచోదయాత్ స్వాహా. ఓం ఏకదంతం చతుర్హస్తం పాశమంకుశధారిణం రతం చ వరదం హస్తైర్బిభ్రాణం భూషికధ్వజం రక్తం లంబోదరం శూర్పకర్ణకం రక్తవాసదం రక్తగంధానులిక్తాంగం రక్తపుష్పైర్సుపూజితం భక్తానుకంబితం దేవం జగత్కారణమచ్యుతం ఆవిర్భూతం చ దృష్ట్యాద్యో ప్రకృతే పురుషాత్ పరం ఏవం ధ్యాయతి యో నిత్యం స యోగి యోగినాం వరస్వాహా. ఓం నమో వ్రాతపదయే నమో గణపతయే నమ ప్రపతపదయే నమస్తే అస్తు లంబోదరాయకరంతాయ విఘ్ననాశినే శివసుదాయ శ్రీవరదమూర్తయే నమః స్వాహా. ఓం లం నమస్తే గణపతయే త్వమేవ ప్రత్యక్షం తత్వమసి త్వమేవ కేవలం కర్తాసి త్వమేవ కేవలం హర్తాసి త్వమేవ సర్వం కల్వితం బ్రహ్మాసి త్వం సాక్షాదాత్మాసి నిత్యం స్వాహా. ఓం ఋతం వచ్మే సత్యం వచ్మి స్వాహా. ఓం అవక్తం వాం అవవక్తారం అవశ్రోతారం అవధాతారం అవధాతారం అవారోచానమవశిష్యం అవపశ్చాత్తాద్ అవపురస్తాద్ అవోత్తరాత్తాద్ అవదక్షిణాత్తాద్ అవజోర్ధ్వాత్తాద్ అవాధరాత్తాద్ సర్వతో మాం పాహి పాహి సమంతాత్ స్వాహా. ఓం తం వాంగ్మయస్వన్యన్మయః త్వమానందమయస్తం బ్రహ్మమయః త్వం సచ్చిదానందాద్వితీయోऽసి త్వం ప్రత్యక్షం బ్రహ్మాసి త్వం జ్ఞానమయో విజ్ఞానమయోऽసి స్వాహా. ఓం సర్వం జగదిదం దత్తో జ్ఞాయతే సర్వం జగదిదం దత్తస్తిష్టతే సర్వం జగదిదం త్వయి లయమేష్యతే సర్వం జగదిదం త్వయి ప్రత్యేతే త్వం భూమిరాపో నలో నిలో నభః త్వం చత్వారి వాక్పదాని స్వాహా. ఓం తం గుణత్రయాతీతః త్వం దేహత్రయాతీతః త్వం కాలత్రయాతీతః త్వం మూలాధారే స్థితోऽసి నిత్యం త్వం శక్తిత్రయాత్మకః త్వాం యోగినో ధ్యాయంతి నిత్యం త్వం బ్రహ్మాత్తం విష్ణుస్తం రుద్రస్తమింద్రస్తమగ్నిస్తం వాయుస్తం సూర్యస్తం చంద్రమాస్తం బ్రహ్మభూర్భువస్వరోం స్వాహా. ఓం గణాదేం పూర్వముచ్చార్య వర్ణాదేం తదనంతరం అనుస్వార పరతరః అర్ధేందులసితం తారేణ రుద్రం ఏదత్తవమనుస్వరూపం గకారపూర్వరూపం అకారో మధ్యమరూపం అనుస్వారశ్చాంత్యరూపం బిందురుత్తరరూపం నాదస్సంధానం సంహితా సందేహ తైషా గణేశ విద్యా గణకర్షిః నితిర్గాయత్రీ ఛందః శ్రీమన్మహాగణాధిపతిర్దేవత. ఓం గంగణపతయే నమః స్వాహా. ఓం ఏకదంతాయ విద్మహే వక్రతుండాయ ధీమహి తన్నానందే ప్రచోదయాత్ స్వాహా. ఓం ఏకదంతం చతుర్హస్తం పాశమంకుశధారిణం రతం చ వరదం హస్తైర్బిభ్రాణం భూషికధ్వజం రక్తం లంబోదరం శూర్పకర్ణకం రక్తవాసదం రక్తగంధానులిక్తాంగం రక్తపుష్పైర్సుపూజితం భక్తానుకంబితం దేవం జగత్కారణమచ్యుతం ఆవిర్భూతం చ సృష్ట్యాద్యో ప్రకృతే పురుషాత్ పరం ఏవం ధ్యాయతి యో నిత్యం స యోగి యోగినాం వరస్వాహా. ఓం నమో
व्रातपदये नमो गणपतये नमः प्रपदपदये नमस्ते अस्तु लम्बोदरायैकरन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः स्वाहा ॐ लं नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं दत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्वितं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं स्वाहा ॐ व्रतं वच्मि सत्यं वच्मि स्वाहा ॐ अवक्त्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अवानोचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवजोर्ध्वात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् स्वाहा ॐ तं वाङ्मयः स्वं जिन्मयः त्वमानन्दमयः स्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि स्वाहा ॐ सर्वं जगदिदं दत्तो जायते सर्वं जगदिदं दत्तस्तिष्ठते सर्वं जगदिदं तयि लयमेष्यते सर्वं जगदिदं तयि प्रत्येते त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि स्वाहा ॐ तं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारे स्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मात्तं विष्णुस्तं रुद्रस्तमिन्द्रस्तमग्निस्तं वायुस्तं सूर्यस्तं चन्द्रमास्तं ब्रह्मभूर्भुवस्वरों स्वाहा ॐ गणादें पूर्वमुच्चार्य वर्णादें तदनन्तरम् अनुस्वारपरधरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्रम् एतत्तव मनुस्वरूपम् गकारपूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्तिरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नादसन्धानम् संहिता सन्धिः सैषा गणेश विद्या गणकर्षिः निजिर्गायत्री छन्दः श्रीमन्महागणाधिपतिर्देवता ॐ गणपतये नमः स्वाहा ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नानन्दे प्रचोदयात् स्वाहा ॐ एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रदं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषिकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवासदं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैर्सुपूजितं भक्तानुकम्पितं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च दृष्ट्याद्यो प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरस्वाहा ॐ नमो व्रातपदये नमो गणपतये नमः प्रपदपदये नमस्ते अस्तु लम्बोदरायैकरन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्तये नमः स्वाहा ॐ नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं दत्तमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं स्वाहा ॐ मृतं वच्मि सत्यं वच्मि स्वाहा ॐ अवत्वं माम् अवभक्तारम् अवशोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानूचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् स्वाहा ॐ त्वं वाङ्मयस्त्वं जन्मयः त्वम् आनन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि स्वाहा ॐ सर्वं जगदिदं दत्तो जायते सर्वं जगदिदं दत्तस्तिष्ठते सर्वं जगदिदं त्वयि लयमेश्वरे सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येते त्वं भूमिरापो नलो निलो नभः
त्वं चत्वारि वाक्पराणि स्वाहा ॐ त्वं गुणत्रयातीतः त्वम् अवस्थात्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारे स्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वमिन्द्रस्त्वमग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरों स्वाहा ॐ गणादीं पूर्वमुच्चार्य वर्णादीं स्तरनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम् एतत्तव मनस्वरूपम् गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नारः सन्धानम् सगुम्भिदा सन्धिः सैषा गणेश विद्या गणकर्षिः निश्रुतगायत्रे छन्दः श्रीमहागणपतिर्देवता ॐ गं गणपतये नमः स्वाहा ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् स्वाहा ॐ एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रदञ्जवरदं हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पगन्नकं रक्तवासदं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पे सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च दृष्टानो प्रकृते पुरुषात्परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः स्वाहा ॐ नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रपतपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः स्वाहा ॐ लं नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं दत्तमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं स्वाहा ॐ मृतं वच्मि सत्यं वच्मि स्वाहा ॐ अवत्वं माम् अवभक्तारम् अवशोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानूचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि सबन्धाः स्वाहा ॐ त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वम् आनन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि स्वाहा ॐ सर्वं जगदिदं दत्तो जायते सर्वं जगदिदं दत्तश्रेष्ठरे सर्वं जगदिदं दयलयमेश्वरे सर्वं जगदिदं दयप्रत्येते त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पराणि स्वाहा ॐ त्वं गुणत्रयातीतः त्वम् अवस्थात्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारे स्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वमिन्द्रस्त्वमग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरों स्वाहा ॐ गणारीं पूर्वमच्चार्य वर्णारीं सरनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम् एतत्तव मनस्वरूपम् ककारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नारः सन्धानम् सगुम्भिदा सन्धिः सैषा गणेश विद्या गणकर्षिः निश्रुतगायत्रे छन्दः श्रीमहागणपतिर्देवता ॐ गं गणपतये नमः
स्वाहा ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् स्वाहा ॐ एकदन्तं चतुर्हस्तं वाशमङ्कुशधारिणं रदञ्जवरदं हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवासरं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पै सुपूजितं भक्तानुकम्पितं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च दृष्टानो प्रकृते पूर्णात्परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः स्वाहा ॐ नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः स्वाहा ॐ लं नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं दत्तमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं स्वाहा अमृतं वच्मि सत्यं वच्मि स्वाहा ॐ अवत्वं माम् अवभक्तारम् अवशोतारम् अवधातारम् अवधातारम् अवानूचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्ता स्वाहा ॐ त्वं वाङ्मयस्त्वं जन्मयः त्वं आनन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि स्वाहा ॐ सर्वं जगदिदं दत्तो जायते सर्वं जगदिदं दत्तस्तिष्ठते सर्वं जगदिदं द्वयलयमेष्यते सर्वं जगदिदं द्वये प्रत्येते त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पराणि स्वाहा ॐ त्वं गुणत्रयातीतः त्वम् अवस्थात्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारेऽसि सोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वमिन्द्रस्त्वमग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरूपं स्वाहा गणादीं पूर्वमुच्चार्य वर्णारीं शरणन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम् एतत्तव मनस्वरूपम् ककारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नारसन्धानम् सगुम्भिदा सन्देः सैषा गणेश विद्या गणकऋषिः निसर्गायत्रे छन्दः श्रीमहागणपतिर्देवता ॐ गं गणपतये नमः स्वाहा ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् स्वाहा ॐ एकदन्तं चतुर्हस्तं वाशमङ्कुशधारिणं रदञ्जवरदं हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवासरं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च दृष्टानो प्रकृते पूर्णात्परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः स्वाहा ॐ नमो व्रात
गणपतपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः स्वाहा श्रीमहागणपतये नमः। ॐ इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानुजदेवनं समोर्णमस्य पां सुरे ॐ इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानुजदेवनं समोर्णमस्य पां सुरे ॐ आतो न इन्द्रक्षुमन्तं चित्रङ्गाभं सङ्ग्रभाय महाहस्ते दक्षिणे स्वाहा ॐ आदोदा इन्द्रक्षमन्दं यत्रङ्गाभं संग्रभाय महाहस्ते दक्षिणे स्वाहा। ॐ आतो न इन्द्रक्षुमन्दं चित्रङ्गाभं सङ्ग्रभाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ॐ आतो न इन्द्रक्षुमन्दं चित्रङ्गाभं संग्रभाय महाहस्ते दक्षिणे स्वाहा। ॐ आतो न इन्द्रक्षुमन्दं चित्रङ्गाभं सङ्ग्रभाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ॐ आतो न इन्द्रक्षुमन्दं चित्रङ्गाभं संग्रभाय महाहस्ते दक्षिणे स्वाहा। ॐ आतो न इन्द्रक्षुमन्दं चित्रङ्गाभं सङ्ग्रभाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ॐ आतो न इन्द्रक्षुमन्दं चित्रङ्गाभं संग्रभाय महाहस्ते दक्षिणे स्वाहा। ॐ आतो न इन्द्रक्षुमन्दं चित्रङ्गाभं सङ्ग्रभाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ॐ आतो न इन्द्रक्षुमन्दं चित्रङ्गाभं संग्रभाय महाहस्ते दक्षिणे स्वाहा। ॐ आतो न इन्द्रक्षुमन्दं चित्रङ्गाभं सङ्ग्रभाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ॐ आतो न इन्द्रक्षुमन्दं चित्रङ्गाभं संग्रभाय महाहस्ते दक्षिणे स्वाहा। ॐ आतो न इन्द्रक्षुमन्दं चित्रङ्गाभं सङ्ग्रभाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ॐ आतो न इन्द्रक्षुमन्दं चित्रङ्गाभं संग्रभाय महाहस्ते दक्षिणे स्वाहा। ॐ आतो न इन्द्रक्षुमन्दं चित्रङ्गाभं सङ्ग्रभाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ॐ आतो न इन्द्रक्षुमन्दं चित्रङ्गाभं संग्रभाय महाहस्ते दक्षिणे स्वाहा। ॐ आतो न इन्द्रक्षुमन्दं चित्रङ्गाभं सङ्ग्रभाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ॐ आतो न इन्द्रक्षुमन्दं चित्रङ्गाभं संग्रभाय महाहस्ते दक्षिणे स्वाहा। ॐ आतो न इन्द्रक्षुमन्दं चित्रङ्गाभं सङ्ग्रभाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ॐ आतो न इन्द्रक्षुमन्दं चित्रङ्गाभं संग्रभाय महाहस्ते दक्षिणे स्वाहा। ॐ आतो न इन्द्रक्षुमन्दं चित्रङ्गाभं सङ्ग्रभाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ॐ आतो न इन्द्रक्षुमन्दं चित्रङ्गाभं संग्रभाय महाहस्ते दक्षिणे स्वाहा। ॐ आतो न इन्द्रक्षुमन्दं चित्रङ्गाभं सङ्ग्रभाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ॐ आतो न इन्द्रक्षुमन्दं चित्रङ्गाभं संग्रभाय महाहस्ते दक्षिणे स्वाहा। ॐ आतो न इन्द्रक्षुमन्दं चित्रङ्गाभं सङ्ग्रभाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ॐ आतो न इन्द्रक्षुमन्दं चित्रङ्गाभं संग्रभाय महाहस्ते दक्षिणे स्वाहा। ॐ आतो न इन्द्रक्षुमन्दं चित्रङ्गाभं सङ्ग्रभाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ॐ आतो न इन्द्रक्षुमन्दं चित्रङ्गाभं संग्रभाय महाहस्ते दक्षिणे स्वाहा। ॐ आतो न इन्द्रक्षुमन्दं चित्रङ्गाभं
चित्रङ्गाभं सङ्ग्रभाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ఓం మాతోనా ఇంద్రక్షుబంధం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహ ఓం మాతోనా ఇంద్రక్షుమందం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహా ఓం మాతోనా ఇంద్రక్షుబంధం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహ ఓం మాతోనా ఇంద్రక్షుమందం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహా ఓం మాతోనా ఇంద్రక్షుబంధం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహ ఓం మాతోనా ఇంద్రక్షుమందం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహా ఓం మాతోనా ఇంద్రక్షుబంధం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహ ఓం మాతోనా ఇంద్రక్షుమందం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహా ఓం మాతోనా ఇంద్రక్షుబంధం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహ ఓం మాతోనా ఇంద్రక్షుమందం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహా ఓం మాతోనా ఇంద్రక్షుబంధం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహ ఓం మాతోనా ఇంద్రక్షుమందం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహా ఓం మాతోనా ఇంద్రక్షుబంధం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహ ఓం మాతోనా ఇంద్రక్షుమందం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహా ఓం మాతోనా ఇంద్రక్షుబంధం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహ ఓం మాతోనా ఇంద్రక్షుమందం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహా ఓం మాతోనా ఇంద్రక్షుబంధం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహ ఓం మాతోనా ఇంద్రక్షుమందం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహా ఓం మాతోనా ఇంద్రక్షుబంధం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహ ఓం మాతోనా ఇంద్రక్షుమందం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహా ఓం మాతోనా ఇంద్రక్షుబంధం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహ ఓం మాతోనా ఇంద్రక్షుమందం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహా ఓం మాతోనా ఇంద్రక్షుబంధం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహ ఓం మాతోనా ఇంద్రక్షుమందం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహా ఓం మాతోనా ఇంద్రక్షుబంధం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహ ఓం మాతోనా ఇంద్రక్షుమందం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహా ఓం మాతోనా ఇంద్రక్షుబంధం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహ ఓం మాతోనా ఇంద్రక్షుమందం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహా ఓం మాతోనా ఇంద్రక్షుబంధం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహ ఓం మాతోనా ఇంద్రక్షుమందం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహా ఓం మాతోనా ఇంద్రక్షుబంధం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహ ఓం మాతోనా ఇంద్రక్షుమందం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహా ఓం మాతోనా ఇంద్రక్షుబంధం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహ ఓం మాతోనా ఇంద్రక్షుమందం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహా ఓం మాతోనా ఇంద్రక్షుబంధం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహ ఓం మాతోనా ఇంద్రక్షుమందం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహా ఓం మాతోనా ఇంద్రక్షుబంధం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహ ఓం మాతోనా ఇంద్రక్షుమందం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహా ఓం మాతోనా ఇంద్రక్షుబంధం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహాహస్తే దక్షిణేన స్వాహ ఓం మాతోనా ఇంద్రక్షుమందం చిత్రంగాభం సంగ్రహాయ మహా
महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुबंधम चित्रं ग्राभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुमंदम चित्रं गाभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुबंधम चित्रं ग्राभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुमंदम चित्रं गाभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुबंधम चित्रं ग्राभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आदोदा इंद्रक्षुबंधम चित्रं ग्राभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुबंधम चित्रं ग्राभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुमंदम चित्रं गाभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुबंधम चित्रं ग्राभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुमंदम चित्रं गाभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुबंधम चित्रं ग्राभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुमंदम चित्रं गाभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुबंधम चित्रं ग्राभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुमंदम चित्रं गाभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुबंधम चित्रं ग्राभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुमंदम चित्रं गाभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुबंधम चित्रं ग्राभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुमंदम चित्रं गाभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुबंधम चित्रं ग्राभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुमंदम चित्रं गाभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुबंधम चित्रं ग्राभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुमंदम चित्रं गाभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुबंधम चित्रं ग्राभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुमंदम चित्रं गाभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुबंधम चित्रं ग्राभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुमंदम चित्रं गाभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुबंधम चित्रं ग्राभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुमंदम चित्रं गाभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुबंधम चित्रं ग्राभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुमंदम चित्रं गाभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुबंधम चित्रं ग्राभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुमंदम चित्रं गाभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुबंधम चित्रं ग्राभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुमंदम चित्रं गाभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुबंधम चित्रं ग्राभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुमंदम चित्रं गाभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुबंधम चित्रं ग्राभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुमंदम चित्रं गाभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा ओम आतोना इंद्रक्षुबंधम चित्रं ग्राभं संग्रहाय महाहस्ते दक्षिणेन स्वाहा श्री महागणपतये नमः ओम भृगुऋषिः अनुष्टुपच्छन्दः उत्तिष्ठपुरुषो देवता ओम दम्मुत्तिष्ठपुरि हरिपिङ्गललोहिताक्षधनधानि समृद्धिं मे देहि द्वावे स्वाहा स्वाहा ओम दम्मुत्तिष्ठपुरि हरिपिङ्गललोहिताक्षधनधानि समृद्धिं मे देहि द्वावे स्वाहा स्वाहा ओम
ಓಂ ದುಮ್ಮುತ್ತಿಷ್ಟ ಪರಿಹರಿಬಿಂಗಳಲೋಹಿದಾಕ್ಷ ಧನದಾನ ಸಮೃದ್ಧಿ ಮೇ ದೇಹಿ ದಾಬೆ ಸ್ವಾಹ ಸ್ವಾಹ ಓಂ ದುಮ್ಮುತ್ತಿಷ್ಟ ಪರಿಹರಿಬಿಂಗಳಲೋಹಿದಾಕ್ಷ ಧನದಾನ ಸಮೃದ್ಧಿ ಮೇ ದೇಹಿ ದಾಬೆ ಸ್ವಾಹ ಸ್ವಾಹ ಓಂ ದುಮ್ಮುತ್ತಿಷ್ಟ ಪರಿಹರಿಬಿಂಗಳಲೋಹಿದಾಕ್ಷ ಧನದಾನ ಸಮೃದ್ಧಿ ಮೇ ದೇಹಿ ದಾಬೆ ಸ್ವಾಹ ಸ್ವಾಹ ಓಂ ದುಮ್ಮುತ್ತಿಷ್ಟ ಪರಿಹರಿಬಿಂಗಳಲೋಹಿದಾಕ್ಷ ಧನದಾನ ಸಮೃದ್ಧಿ ಮೇ ದೇಹಿ ದಾಬೆ ಸ್ವಾಹ ಸ್ವಾಹ ಓಂ ದುಮ್ಮುತ್ತಿಷ್ಟ ಪರಿಹರಿಬಿಂಗಳಲೋಹಿದಾಕ್ಷ ಧನದಾನ ಸಮೃದ್ಧಿ ಮೇ ದೇಹಿ ದಾಬೆ ಸ್ವಾಹ ಸ್ವಾಹ ಓಂ ದುಮ್ಮುತ್ತಿಷ್ಟ ಪರಿಹರಿಬಿಂಗಳಲೋಹಿದಾಕ್ಷ ಧನದಾನ ಸಮೃದ್ಧಿ ಮೇ ದೇಹಿ ದಾಬೆ ಸ್ವಾಹ ಸ್ವಾಹ ಓಂ ದುಮ್ಮುತ್ತಿಷ್ಟ ಪರಿಹರಿಬಿಂಗಳಲೋಹಿದಾಕ್ಷ ಧನದಾನ ಸಮೃದ್ಧಿ ಮೇ ದೇಹಿ ದಾಬೆ ಸ್ವಾಹ ಸ್ವಾಹ ಓಂ ದುಮ್ಮುತ್ತಿಷ್ಟ ಪರಿಹರಿಬಿಂಗಳಲೋಹಿದಾಕ್ಷ ಧನದಾನ ಸಮೃದ್ಧಿ ಮೇ ದೇಹಿ ದಾಬೆ ಸ್ವಾಹ ಸ್ವಾಹ ಓಂ ದುಮ್ಮುತ್ತಿಷ್ಟ ಪರಿಹರಿಬಿಂಗಳಲೋಹಿದಾಕ್ಷ ಧನದಾನ ಸಮೃದ್ಧಿ ಮೇ ದೇಹಿ ದಾಬೆ ಸ್ವಾಹ ಸ್ವಾಹ ಓಂ ದುಮ್ಮುತ್ತಿಷ್ಟ ಪರಿಹರಿಬಿಂಗಳಲೋಹಿದಾಕ್ಷ ಧನದಾನ ಸಮೃದ್ಧಿ ಮೇ ದೇಹಿ ದಾಬೆ ಸ್ವಾಹ ಸ್ವಾಹ ಓಂ ದುಮ್ಮುತ್ತಿಷ್ಟ ಪರಿಹರಿಬಿಂಗಳಲೋಹಿದಾಕ್ಷ ಧನದಾನ ಸಮೃದ್ಧಿ ಮೇ ದೇಹಿ ದಾಬೆ ಸ್ವಾಹ ಸ್ವಾಹ ಓಂ ದುಮ್ಮುತ್ತಿಷ್ಟ ಪರಿಹರಿಬಿಂಗಳಲೋಹಿದಾಕ್ಷ ಧನದಾನ ಸಮೃದ್ಧಿ ಮೇ ದೇಹಿ ದಾಬೆ ಸ್ವಾಹ ಸ್ವಾಹ ಓಂ ದುಮ್ಮುತ್ತಿಷ್ಟ ಪರಿಹರಿಬಿಂಗಳಲೋಹಿದಾಕ್ಷ ಧನದಾನ ಸಮೃದ್ಧಿ ಮೇ ದೇಹಿ ದಾಬೆ ಸ್ವಾಹ ಸ್ವಾಹ ಓಂ ದುಮ್ಮುತ್ತಿಷ್ಟ ಪರಿಹರಿಬಿಂಗಳಲೋಹಿದಾಕ್ಷ ಧನದಾನ ಸಮೃದ್ಧಿ ಮೇ ದೇಹಿ ದಾಬೆ ಸ್ವಾಹ ಸ್ವಾಹ ಓಂ ದುಮ್ಮುತ್ತಿಷ್ಟ ಪರಿಹರಿಬಿಂಗಳಲೋಹಿದಾಕ್ಷ ಧನದಾನ ಸಮೃದ್ಧಿ ಮೇ ದೇಹಿ ದಾಬೆ ಸ್ವಾಹ ಸ್ವಾಹ ಓಂ ದುಮ್ಮುತ್ತಿಷ್ಟ ಪರಿಹರಿಬಿಂಗಳಲೋಹಿದಾಕ್ಷ ಧನದಾನ ಸಮೃದ್ಧಿ ಮೇ ದೇಹಿ ದಾಬೆ ಸ್ವಾಹ ಸ್ವಾಹ ಓಂ ದುಮ್ಮುತ್ತಿಷ್ಟ ಪರಿಹರಿಬಿಂಗಳಲೋಹಿದಾಕ್ಷ ಧನದಾನ ಸಮೃದ್ಧಿ ಮೇ ದೇಹಿ ದಾಬೆ ಸ್ವಾಹ ಸ್ವಾಹ ಓಂ ದುಮ್ಮುತ್ತಿಷ್ಟ ಪರಿಹರಿಬಿಂಗಳಲೋಹಿದಾಕ್ಷ ಧನದಾನ ಸಮೃದ್ಧಿ ಮೇ ದೇಹಿ ದಾಬೆ ಸ್ವಾಹ ಸ್ವಾಹ ಓಂ ದುಮ್ಮುತ್ತಿಷ್ಟ ಪರಿಹರಿಬಿಂಗಳಲೋಹಿದಾಕ್ಷ ಧನದಾನ ಸಮೃದ್ಧಿ ಮೇ ದೇಹಿ ದಾಬೆ ಸ್ವಾಹ ಸ್ವಾಹ ಓಂ ದುಮ್ಮುತ್ತಿಷ್ಟ ಪರಿಹರಿಬಿಂಗಳಲೋಹಿದಾಕ್ಷ ಧನದಾನ ಸಮೃದ್ಧಿ ಮೇ ದೇಹಿ ದಾಬೆ ಸ್ವಾಹ ಸ್ವಾಹ ಓಂ ದುಮ್ಮುತ್ತಿಷ್ಟ ಪರಿಹರಿಬಿಂಗಳಲೋಹಿದಾಕ್ಷ ಧನದಾನ ಸಮೃದ್ಧಿ ಮೇ ದೇಹಿ ದಾಬೆ ಸ್ವಾಹ ಸ್ವಾಹ ಓಂ ದುಮ್ಮುತ್ತಿಷ್ಟ ಪರಿಹರಿಬಿಂಗಳಲೋಹಿದಾಕ್ಷ ಧನದಾನ ಸಮೃದ್ಧಿ ಮೇ ದೇಹಿ ದಾಬೆ ಸ್ವಾಹ ಸ್ವಾಹ ಮಹಾಗಣಪತಯ ಇದಂ ನಮಃ ಓಂ ಯದಸ್ಯೇತಿ ಹಿರಣ್ಯಗರ್ಭೋ ಅಗ್ನಿಸುಷ್ಟಕೃತೋ ಓಂ ಯದಸ್ಯ ಕರ್ಮಣೋತ್ತರೀರಿಜಂ ಯದ್ವಾನೋ ನ ಮಿಹಾಕರಂ ಅಗ್ನಿಷ್ಟಸೃಷ್ಟಕೃದ್ವಿದ್ವಾನ್ ಸರ್ವಂ ಸೃಷ್ಟಂ ದೂತಂ ಕರೋತು ಮೇ ಓಂ ಯದಸ್ಯ ಕರ್ಮಣೋತ್ತರೀರಿಜಂ ಯದ್ವಾನೋ ನ ಮಿಹಾಕರಂ ಅಗ್ನಿಷ್ಟಸೃಷ್ಟಕೃದ್ವಿದ್ವಾನ್ ಸರ್ವಂ ಸೃಷ್ಟಂ ದೂತಂ ಕರೋತು ಮೇ ಅಗ್ನಯೇ ಸೃಷ್ಟಕೃತೆ ಸೋತೋತೆ ಸರ್ವಪ್ರಾಶ್ಚಿತ್ತಾಹೂತೀನಾಂ ಕಾಮಾನಾಂ ಸಮರ್ಥಯಿತ್ರೆ ಸರ್ವಾನ್ನಃ ಕಾಮಾನ್ ಸಮರ್ಥಯ ಸ್ವಾಹ ಸೃಷ್ಟಕೃತೆ ಅಗ್ನಯ ಇದಂ ನಮಃ അതെ അനുയാജ് ആ ചമതോമിക്കണം അല്ലല്ല കൈകൾ ഉണ്ടാവും നീ രണ്ടാം തൊടുന്നതല്ലേ അത് ഓമിച്ചോണം അത് കവണ്ട അത് ഓമിച്ചോണം ആ ഇനി അത് വടക്കിറക്കി വെച്ചിട്ട് വടക്കിറക്കിക്കണം ആ ഇനി കൈ കഴിയല്ലേ രാജ്യാവധി പ്രജാപതയെ നമസ്വാഹ पशुपते रुद्राय इदं नोब ओमयाश्चतिमदयाग्निपङ्क्ति प्राश्चिताजो निगमयासाग्निस्नभिषत्तमयासे मयासावेसागतो यान्हव्यमुहिषेयानो देवेशयं स्वाहा स्वाहा आयाश्चाग्निन्नोब ओमतो देवा अपन्तवेदो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तधामापि स्वाहा देवेभ्येदं नोब ओमिदं विष्णुविचक्रमे त्रेधानुतो देवतं समूर्णमस्यवां सुरे स्वाहा विष्णुवेदं नोब ओं भू स्वाहा अग्नयदं नोब ओं भुव स्वाहा वायुवेदं नोब ओं स्वस्वा स्वाहा सूर्याय इदं नमः ओं भूर्भुवः स्वाहा प्रजापतय इदं नमः
ಓಂ
सं समिद्योपथे वृषं दग्ने विश्वानर्य इलस्पते समिद्यसे स नोपशून्याभरा सङ्गच्छद्दं सम्पदद्दं सम्भोपरांसि जानताम् देवा भागं यदा पूर्वे संजानानामुपासते समानो मन्त्रसमेति समानिः समानं महायुक्तमे एषाम् समानं मन्त्रमभिमन्त्रयेव समानेन ओ हविषा जुहोमे समानीव आकोः तत्समाना हृदयानि वः समानवस्तुवो मनोविधा वधुभासदे ॐ नमो ब्रह्मणे नमो अस्तुग्नये नमः पृथिव्यै नमः ओषधीभ्यः नमो वाचे नमो वाचस्पदये
బృహస్పతిం ప్రసూతాస్తానం హదః ఇదం బలం మయా దేవస్తాపితం బృహస్పత తేన మే సఫలాప్తిర్భవేజ్జన్మని పూర్ణాహుతిం సమర్పయామి. ఓం యాః ఫలినేర్యా ఫలా పుష్పాయాశ్చ పుష్పణేః బృహస్పతి ప్రసూతాస్తానో మంచం ఓం శంచ మే మయశ్చ మే ప్రియంచ మే ను కామశ్చ మే కామశ్చ మే సౌమనసశ్చ మే భద్రం చ మే శ్రేయశ్చ మే వస్యశ్చ మే యశశ్చ మే భగశ్చ మే ద్రవీణం చ మే యంతా చ మే ధర్తా చ మే క్షేమశ్చ మే ధృతిశ్చ మే విశ్వం చ మే మహశ్చ మే సంవిశ్చ మే జ్ఞాత్రం చ మే సూశ్చ మే ప్రసూశ్చ మే శీలం చ మే రజశ్చ మృతం చ మే మృతం చ మే యక్ష్మం చ మే నామయశ్చ మే జీవానుశ్చ మే దీర్ఘాయుత్తం చ మే నమిత్రం చ మే భయం చ మే సుఖం చ మే శయనం చ మే శోషా చ మే సుదినం చ మే. ఓం ఇడా దేవహోర్మనుర్యజ్జనే బృహస్పతిరుక్తామదాని సగంసి సిద్ధిష్టే దేవాసోక్తవాచ ప్రతిమాతర్మామాయగం శర్మధుమనిష్యే మధుజనిష్యే మధువక్ష్యామి మధుమదిచ్చామి మధుమదేభ్యో వాజమద్యాదగం ఋష్యోషేణ్యామనుష్యేభ్యస్తం మా దేవా వందు శోభాయే పితరో నవదందు. ఓం ధామంతే విశ్వంభువనావతిష్ఠితమంతస్తాముద్రే హృద్యాంతరాయూషే అపామనే కేసమితే ఆభృతస్తమశ్యామమధుమంతంద ఊర్మిం స్వాహాహుతిముత్తమాం జుహోమే సర్వం వై పూర్ణాహుతి. యజ్ఞేన యజ్ఞమయజందరేవాస్తాని ధర్మాణి ప్రథమాన్యాసన్ దేహనాగం మహిమానస్వజంద యత్ర పూర్వే సాధ్యాసంతే దేవాః. ఓం నీరాంజనకాలాం సుస్థిస్తు ముహూర్తమస్తితి భవంతో మహాంతో నిగృహంతు. కాలాసు ముహూర్తమస్తు.
ಆಯತನಂ ವೇದ ಆಯತನವಾನ್ ಭವತಿ ಆಪೋ ವಾ ಅಗ್ನಿರಾಯತನಂ ಆಯತನವಾನ್ ಭವತಿ ಯ ಏವಂ ವೇದ ಯೋಪಾಮಾಯತನಂ ವೇದ ಆಯತನವಾನ್ ಭವತಿ ಅಪಾಮಾಯತನಂ ಆಯತನವಾನ್ ಭವತಿ ಯೋ ವಾಯೋರಾಯತನಂ ವೇದ ಆಯತನವಾನ್ ಭವತಿ ಆಪೋ ವೈ ವಾಯೋರಾಯತನಂ ಆಯತನವಾನ್ ಭವತಿ ಏವಂ ವೇದ ಯೋಪಾಮಾಯತನಂ ವೇದ ಆಯತನವಾನ್ ಭವತಿ ಅಸೌ ವೈ ತಪನ್ನಪಾಮಾಯತನಂ ಆಯತನವಾನ್ ಭವತಿ ಯೋ ಮುಷ್ಯತಪದ ಆಯತನಂ ವೇದ ಆಯತನವಾನ್ ಭವತಿ ಆಪೋ ವಾ ಅಮುಷ್ಯತಪದ ಆಯತನಂ ಆಯತನವಾನ್ ಭವತಿ ಯ ಏವಂ ವೇದ ಯೋಪಾಮಾಯತನಂ ವೇದ ಆಯತನವಾನ್ ಭವತಿ ಚಂದ್ರಮಾ ವಾ ಅಪಾಮಾಯತನಂ ಆಯತನವಾನ್ ಭವತಿ ಚಂದ್ರಮಸ ಆಯತನಂ ವೇದ ಆಯತನವಾನ್ ಭವತಿ ಆಪೋ ವೈ ಚಂದ್ರಮಸ ಆಯತನಂ ಆಯತನವಾನ್ ಭವತಿ ಯ ಏವಂ ವೇದ ಯೋಪಾಮಾಯತನಂ ವೇದ ಆಯತನವಾನ್ ಭವತಿ ನಕ್ಷತ್ರಾಣಿ ವಾ ಅಪಾಮಾಯತನಂ ಆಯತನವಾನ್ ಭವತಿ ಯೋ ನಕ್ಷತ್ರಾಣಾಮಾಯತನಂ ವೇದ ಆಯತನವಾನ್ ಭವತಿ ಆಪೋ ವೈ ನಕ್ಷತ್ರಾಣಾಮಾಯತನಂ ಆಯತನವಾನ್ ಭವತಿ ಯ ಏವಂ ವೇದ ಯೋಪಾಮಾಯತನಂ ವೇದ ಆಯತನವಾನ್ ಭವತಿ ಜನ್ಯೋ ವಾ ಅಪಾಮಾಯತನಂ ಆಯತನವಾನ್ ಭವತಿ ಯಃ ಪರ್ಜನ್ಯಸ್ಯಾಯತನಂ ವೇದ ಆಯತನವಾನ್ ಭವತಿ ಆಪೋ ವೈ ಪರ್ಜನ್ಯಸ್ಯಾಯತನಂ ಆಯತನವಾನ್ ಭವತಿ ಏವಂ ವೇದ ಯೋಪಾಮಾಯತನಂ ವೇದ ಆಯತನವಾನ್ ಭವತಿ ಸಂವತ್ಸರೋ ವಾ ಅಪಾಮಾಯತನಂ ಯಃ ಸಂವತ್ಸರಸ್ಯಾಯತನಂ ವೇದ ಆಪೋ ವೈ ಸಂವತ್ಸರಸ್ಯಾಯತನಂ ಯ ಏವಂ ವೇದ ಯೋತ್ಸುಮಾಗುಂಬಧಿಷ್ಠಿತಾಂ ವೇದ ಪ್ರತ್ಯೇವ ತಿಷ್ಠತೆ ಯೋ ವೇದಾದೋ ಸುರ ಪ್ರೋಕ್ತೋ ವೇದಾಂತೇನ ಪ್ರತಿಷ್ಠಿತಃ ತಸ್ಯ ಪ್ರಕೃತಿಲೇನಸ್ಯ ಪರಸ್ಸ ಮಹೇಶ್ವರಃ. ಬೋಳ್ನಾಡು ಶ್ರೀ ಚಿರಂಬ ಭಗವತಿಯ ನೂತನವಾದ ಗುಡಿಯನ್ನು ನಿರ್ಮಿಸಲಾಗಿದೆ. ಆ ಪ್ರಯುಕ್ತ ಬ್ರಹ್ಮಕಲಶಾದಿಗಳನ್ನು ನಾವು ಪ್ರಾರಂಭಿಸಿದ್ದೇವೆ. ಆ ಪ್ರಯುಕ್ತ ಇವತ್ತಿನ ದಿನ ಶುಭ ದಿನದಂದು 108 ಕಾಯಿ ಮಹಾಗಣಪತಿ ಹೋಮ ನಡೆಯಿತು. 108 ಕಾಯಿ ಗಣಪತಿ ಹೋಮ ಪೂರ್ವ ಪರಾಜಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ಅಷ್ಟದ್ರವ್ಯ ನಾಳಿಕೆಯರ ಸಹಿತ ಆ ಮಹಾಗಣಪತಿಯನ್ನು ಅಗ್ನಿ ಮಧ್ಯೆ ಆವಾಹನೆ ಮಾಡಿ ಆ ದೇವರಿಗೆ ಸರ್ವ ಬೇಕಾದಂಥ ಪೂರ್ಣಾಹುತಿಯನ್ನು ನಾವು ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ. ಆ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಆ ಮಹಾಗಣಪತಿಯು ಸಂತೃಪ್ತರಾಗ್ತಾರೆ ಅಂತ ನಮ್ಮ ಪುರಾಣದಲ್ಲಿ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಆ ಪ್ರಯುಕ್ತ ಮಹಾಗಣಪತಿ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಆ ಗಣನಾಯಕ. ನಾವು ಗಣಗಳು ಏನು ಇಷ್ಟಾರ್ಥಗಳನ್ನು ನಾವು ಇಚ್ಛಿಸ್ತೇವೋ ಅದನ್ನೆಲ್ಲ ಪರಿಪೂರ್ಣವಾಗಿ ಕೊಡುವಂಥ ಮಹಾಶಕ್ತಿ. ಆ ಮಹಾಶಕ್ತಿಯನ್ನು ನಾವು ಇವತ್ತು ಸ್ಮರಿಸಿದ್ದೇವೆ. ಹಾಗೆ ಆ ಸ್ಮರಿಸಿದಲ್ಲಿಗೆ ಆ ಭಗವಂತನು ತೃಪ್ತರಾಗ್ತಾರೆ. ಆ ಪೂರ್ವಾಜ್ಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ಅಷ್ಟದ್ರವ್ಯ ಮಾಡಿದಲ್ಲಿ ಸೇವೆ ಮಾಡಿದಲ್ಲಿಗೆ ಆ ದೇವರು ಸಂತೃಪ್ತರಾಗ್ತಾರೆ ಅಂತ ನಾವು ಬಯಸ್ತೇವೆ. ಅಲ್ಲಿಗೆ ಇನ್ನು ಮುಂದೆ ಆ ಬ್ರಹ್ಮಕಲಶಾದಿಗಳು ನಡೀಲಿಕ್ಕಿದೆ, ಪ್ರತಿಷ್ಠಾದಿಗಳು ನಡೀಲಿಕ್ಕಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ಬರುವಂಥ ಯಾವುದೇ ತೊಂದು ಕೊರತೆಗಳಿದ್ದಲ್ಲಿ ಅದನ್ನೆಲ್ಲ ನಿವಾರಣೆ ಮಾಡಿಕೊಡಬೇಕು. ತಂತ್ರಿಗಳ ನಿರ್ದೇಶದ ಪ್ರಕಾರ ಹಾಗೂ ಗಣ್ಯರು ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣ ಉಚ್ಚಿಲ್ ಅವರ ಒಂದು ಕೊಡುಗೆಯಾಗಿ ಈ ನೂತನವಾದ ಗುಡಿಯು ಅತಿ ಸುಂದರವಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಶೋಭಿಸ್ತಾ ಇದೆ. ಇನ್ನು ಮುಂದೆ ಆ ದೇವತಾ ಸಾನ್ನಿಧ್ಯ ಇಲ್ಲಿ ನೆಲೆಯಾಗಬೇಕು. ಅದಕ್ಕೆ ಬೇಕಾದಂಥ ಎಲ್ಲ ತಾಂತ್ರಿಕ ಕ್ರಿಯೆಗಳು ಇನ್ನು ಮುಂದೆ ಜರಗಲಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ಯಾವುದೇ ತೊಂದು ಕೊರತೆ ಇದ್ದಲ್ಲಿ ಅದನ್ನೆಲ್ಲ ನಿವಾರಣೆ ಮಾಡಿಕೊಟ್ಟು ಇಲ್ಲಿ ಸೇರಿರುವಂಥ ಎಲ್ಲ ಭಕ್ತರಿಗೂ ಅವರ ಇಷ್ಟಾರ್ಥಗಳನ್ನು ಕರುಣಿಸಬೇಕು. ಹಾಗೆ ಅವರ ಬದುಕಿನಲ್ಲಿ ಬೇಕಾದಂಥ ಎಲ್ಲ ಐಶ್ವರ್ಯಗಳನ್ನು ಕರುಣಿಸಬೇಕು. ಹಾಗೆ ಇನ್ನು ಮುಂದೆಗೆ ಈ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ದೋಷಗಳನ್ನಿದ್ದು ಅದನ್ನೆಲ್ಲ ನಿವಾರಣೆ ಮಾಡಿಕೊಟ್ಟು ಆ ದೇವತಾ ಸಾನ್ನಿಧ್ಯ ಇಲ್ಲಿ ಸದಾ ನೆಲೆಯಾಗಿ ಇಲ್ಲಿಯ ಭಕ್ತರಿಗೆ
ಸಕಲ ಐಶ್ವರ್ಯಗಳನ್ನು ಕರುಣಿಸಬೇಕು ಅಂತ ಆ ಮಾತೃ ಸ್ವರೂಪಿಣಿ ಭಗವತಿಯಲ್ಲೂ ಹಾಗೆ ಮಹಾಗಣಪತಿಯಲ್ಲೂ ನಾವು ಭಕ್ತಿಪೂರ್ವಕ ಮಾಡುವಂಥ ಪ್ರಾರ್ಥನೆ. ಎಲ್ಲರೂ ಹೇಳಿಕೊಳ್ಳಿ. ಸ್ವತ್ತೇ ಶ್ರದ್ಧಾಂ ಮೇಧಾಂ ಯಶಃ ಯಶಃ ಪ್ರಜ್ಞಾಂ ವಿದ್ಯಾಂ ಬುದ್ಧಿಂ ಶ್ರೇಯಂ ಬಲಂ ಆಯುಷ್ಯಂ ತೇಜಃ ಆರೋಗ್ಯಂ ದೇಹಿ ಮೇ ಗಣನಾಯಕ. ಶ್ರೀ ಮಹಾಗಣಪತಿ ದೇವರ ಪಾದಾರವಿಂದಕ್ಕೆ ಗೋವಿಂದಾಯನೆ ಗೋವಿಂದ. ಗೋವಿಂದ. ಪ್ರಾರ್ಥನಾಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಕೈಯಲ್ಲಿ ಕೊಟ್ಟಂತಹ ಅಕ್ಷತೆಯನ್ನು ಯಾರು ಕೂಡ ಬಿಸಾಡಬೇಡಿ, ಯಾರೂ ಕೂಡ ಕಳೆಯಂಬಾಡಿಲ್ಲ. ಎಲ್ಲರೂ ನನ್ನಾയിട്ട് ಪ್ರಾರ್ಥಿಸಿ, ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಒಳ್ಳೆ ಚಂದವಾಗಿ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿಕೊಂಡು ಏನು ಇಷ್ಟಾರ್ಥಕ್ಕೋಸ್ಕರವಾಗಿ ಮಹಾಗಣಪತಿಯಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿಕೊಂಡಿದ್ದೀರೋ ಆ ಪ್ರಾರ್ಥನೆಗಳೆಲ್ಲ ನಿಮ್ಮ ಜೀವನದಲ್ಲಿ ಅಳವಡಿಯುವಂತಹ ಯೋಗಭಾಗ್ಯವನ್ನು ಪ್ರಾಪ್ತಿ ಮಾಡಿಕೊಟ್ಟು ಆ ಭಗವಂತನ ಪೂರ್ಣಾನುಗ್ರಹಕ್ಕೆ ಪ್ರಾಪ್ತರಾಗಬೇಕು ಅಂತ ವಿಶೇಷವಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿ ಆಕೆಯನ್ನು ತಲೆಗೆ ನಿವಾಳಿಸಿಕೊಂಡು ನಿಮ್ಮ ಎದುರು ಇರುವಂತಹ ತಟ್ಟೆಯಲ್ಲಿ ಹಾಕಬೇಕು. ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ನಿಂತಲ್ಲಿಗೆ 3 ಪ್ರದಕ್ಷಿಣೆ ಬಂದು ಮಹಾಗಣಪತಿಯನ್ನು ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಸ್ಮರಿಸಿಕೊಂಡು ನಾಳಿನ ದಿನವರೆಗೆ ನಡೆಯುವಂತಹ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಗಳು ನಿರ್ವಿಘ್ನ ಪರಿಮಾಪ್ತಿ ಮಾಡಿಕೊಡಬೇಕು ಅಂತ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿಕೊಂಡು ಸಾಷ್ಟಾಂಗವಾದಂತಹ ನಮಸ್ಕಾರವನ್ನು ಮಾಡಬೇಕು. ಜನ್ಮಾಂತರಕೃತಾನಿ ಜಾತಾನಿ ತಾನಿ ವಿನಶ್ಯಂತೆ ಪ್ರದಕ್ಷಿಣಂ ಪದೇ ಪದೇ ಪಾಪೋಹಂ ಪಾಪಕರ್ಮಾತ್ಮ ಪಾಪಾತ್ಮ ಪಾಪಸಂಭವ ತ್ರಾಹಿ ಮಾಂ ಕೃಪಯಾ ದೇವ ಶರಣಾಗತವತ್ಸಲ ಅನ್ಯಥಾ ಶರಣಂ ನಾಸ್ತಮೇವ ಶರಣಂ ಮಮ ತಸ್ಮಾತ್ ಕಾರುಣ್ಯಭಾವೇನ ರಕ್ಷ ಮಾಂ ಜಗದೀಶ್ವರ. ಸಾಯಂಕಾಲ ಅಸ್ತಮಾನ ಸಮಯದಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಮೇಳವಾದಂತಹ ಚಂಡೆಯ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ತಾಯಂಬಗ ಸೇವೆ ಇದೆ. ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಅದರಲ್ಲಿ ಭಾಗಿಯಾಗಬೇಕು. ವಿಶೇಷವಾಗಿ ಅವರ ಆ ಕಲೆಯನ್ನು ಪ್ರದರ್ಶಿಸುವಂತಹ ಒಂದು ವಿಶೇಷವಾದಂತಹ ತಾಯಂಬಗ ಸೇವೆ ಇವತ್ತು ಸಂಜೆ ನಡೀಲಿಕ್ಕಿದೆ. ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಭಾಗಿಯಾಗಿಕೊಂಡು ಆ ಮೇಳದ ಸಂತೋಷವನ್ನು ನಿಮ್ಮ ಆ ಜೀವನದಲ್ಲಿ ಅಳವಡಿಸಿಕೊಂಡು ವಿಶೇಷವಾಗಿ ಅದನ್ನು ದರ್ಶಿಸಬೇಕು ಅಂತ ನಮ್ಮ ವಿನಂತಿಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಈಗ ಕಲಶ ಪ್ರೋಕ್ಷಣೆ ಆಗ್ತದೆ. ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಆದಷ್ಟು ಹತ್ತಿರ ಬರಬೇಕು, ದೇವತಾನುಗ್ರಹಕ್ಕೆ ಪ್ರಾಪ್ತರಾಗಬೇಕು. ವಿಶೇಷವಾಗಿ ಮತ್ತೆ ಸಂಜೆ 6:30ಕ್ಕೆ ಸರಿಯಾಗಿ ಅಸ್ತಮಾನ ಸಮಯದಲ್ಲಿ ತಾಯಂಬಗ ನಡೆಯುತ್ತದೆ. ಓಂ
ಓಂ ಶಾಂತಿರಸ್ತೋ ಪುಷ್ಟಿರಸ್ತೋ ತುಷ್ಟಿರಸ್ತೋ ವೃದ್ಧಿರಸ್ತೋ ವಿಘ್ನಮಸ್ತು ಆಯುಷ್ಯಮಸ್ತು ಆರೋಗ್ಯಮಸ್ತು ಶಿವಂಕರ್ಮಾಸ್ತು ಕರ್ಮ ಸಮೃದ್ಧಿರಸ್ತು ಧರ್ಮ ಸಮೃದ್ಧಿರಸ್ತು ಶಾಸ್ತ್ರ ಸಮೃದ್ಧಿರಸ್ತು ಪುತ್ರ ಸಮೃದ್ಧಿರಸ್ತು ಧನದಾನ ಸಮೃದ್ಧಿರಸ್ತು ಇಷ್ಟದಂಬದಸ್ತು ಓಂ ಶಾಂತ ಪೃಥಿವೀಂ ಶಿವಮಂತರಿಕ್ಷಂ ದ್ಯೋರ್ನೋ ದೇವ್ಯಭಾಯಂದೋ ಅಸ್ತು ಶಿವಾತಿಶ ಪ್ರತಿಶ ಉದ್ದಿಶೋ ನ ಆಪೋ ನ ವಿದ್ದ ಪರಿಪಾಂತು ಸರ್ವದ ಶಾಂತಿ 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 ಸರ್ವಾರಿಷ್ಟ ಶಾಂತಿರಸ್ತು.
ಎಲ್ಲೆಲ್ಲೂ ನಿನ್ನನೆ ಕಾಣುವೆ ಎಲ್ಲರಮ್ಮ ಎಲ್ಲಮ್ಮ ಎಲ್ಲೆಲ್ಲೂ ನಿನ್ನನೆ ಕಾಣುವೆ ಎಲ್ಲರಮ್ಮ ಎಲ್ಲಮ್ಮ ಬಲ್ಲಿದರಿಗೆ ಭಾಗ್ಯದೇವಿ ಉಲ್ಲಡಯಲಿ ಕಾಯಮ್ಮ ಬಲ್ಲಿದರಿಗೆ ಭಾಗ್ಯದೇವಿ ಉಲ್ಲಡಯಲಿ ಕಾಯಮ್ಮ ಎಲ್ಲೆಲ್ಲೂ ನಿನ್ನನೆ ಕಾಣುವೆ ಎಲ್ಲರ